जय सरना। जय सरना। जय आदिवासी। जय आदिवासी। जय धर्मेस। जय धर्मेस। दोस्तों, मैं चितरंजन उराँव आज हमारे समाज के बीच में सरना धर्म का प्रचार प्रसार करते हुए मैं आज घाघरा में आया हूँ। और घाघरा में हम अपने बहनों से, अपने धर्म की राह पर चलने वाले हमारे भाई लोग से मिलके बहुत अच्छा लग रहा है। तो अपना परिचय दे के हमारे बहन लोग बताएंगे कि अपना नाम और यहाँ का एड्रेस देते हुए आप अपना परिचय देंगे। घाघरा पाका टोली है, यहाँ भाभी लोग का घर में निकला है। हम आरती उराँव, मेरा नाम आरती उराँव है। एंग्है नामे सीतामणि उराँव। एंग्है पद्दा के नामे घाघरा पाका टोला, पोस्ट हिके घाघरा, जिला हिके गुमला, थाना घाघरा है। तो निंग्है एवंदा उल्ला इसन बरचका मंजा? इटकिरी केरका रहचम सनिचर उल्ला। अइय्या सनिचर उल्ला दिम बरचकी रई। एन बरन की रहचन, लेकिन एतवार उल्ला पूजा लेकिन अनजान खने एथरिया एंगा गे। एन बाहरी उरखा लगी, एन खने एथरा, तो इसन बाचन के बारा तो आयो एड़पा बरचकी रई कि का, एथरा की रई। एन बाचन तले पूजा नन्ते नन्ते छोटे से एथरा, तले पूजा नन्ते नन्ते डबल कोहा एथरी। अच्छा। और चंदो बीड़ी हुरमी बई के एंगन की चंदो ने रअन बेटी, अक्कुन चंदो ती एन एक, ई बीड़ी ती एक तैया लक्की रअन। बाकी चंदो नू हूँ एरचा एंगन आयो झंडा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। और आयो एन्दरा बआ लगी? आयो तो एंगन बआ लगी रई कि अक्कुन ईर कलजुग बरचकी रई बेटा, एंगन कलजुगन एंगन कमना रई बाकी एंगन बआ लगी रई। अच्छा। इन्ना सतजुग ती बरआ लगी रई। होरमी इन्ना पाप दोखा नोड़े अरन सतजुग कमके एन्ने लेखा बआ लगी रई। से ले एड़पा नू बरओर आर गही पाप दुखा नोड़के, एन्दरुम गलती ननर आर गही क्षमा ननके और एन्दरा चाहना अदिन चिके पूरा ननके, पूरा नना गे दिम खड़ा नंजकी रई एन्ने लेखा बआ लगी। और समाज परदा गे लेकिन निंगा कोहाई समाज गही अथी उइना हिके प्रोग्राम सम अथी एंग्है उपास टुटरा उल्ला एन्ने लेखा बआ लगी रई। तो उपास टुटरा करनी है? मला, उपास उल्ला गही 3 रोज अक्कुन मंजा। अन्ने 3 रोज मना लगी रई। तो निंग्है अपना कोनो पूजा पाठ मना लगी? हाँ, रोज शाम सुबह, हाँ, रोज। 5 बजे, कै बजे? हाँ, अक्कुन दे, एक बरना तो संगे मनाने। अच्छा, अच्छा। कै बजे लगभग मनी? 11:30 बजे। 11:30 बजे। एंग्है नामे पवन उराँव हिके, घाघरा पाका टोला, ग्राम घाघरा, पोस्ट घाघरा, थाना घाघरा, जिला गुमला। और एंग्है एड़पा नू चाला आयो बरचकी रई, झंडा ही रूपे। और अक्कुन तो ढेर बग्गे बरनर प्रार्थना भजन गुट्ठी नना गे। तो नीन तेंगा मइय्याँ निंग्है परिचय तेंगर की नीन बरदी? हाँ, बरने। सुनीता। एंग्है नामे हके सुनीता उराँव। एम्है एड़पा गुसन बरचकी रई, तो एम रोज सुबह हूँ, शाम हूँ रोज भजन नना गे बरदम, और पैरी हूँ पूजा नना गे बरदम एम रोज। तो एन होरमा आलन बआ चाहोन कि नीम हूँ जरूर इसन हेद्दे ता आलर बरा बिनती भजन प्रार्थना नना और अक्कुन आयो जो शक्ति रूप ने एता लगी रई शामिल मना पैरी और पुतबारी। और लगभग इकला हन्ने निम्है उपास ही तोड़ना ही हन्ने मालिक ने? 28 तारीख। 28 तारीख के। तो 28 तारीख के इसन उपास ही तोड़ना ही जो प्रोग्राम मना लगी होरमर शामिल मनके। और इदी ही जो उपवास ही जो अच्छाई रई अदिन होरमर नाम तेंगोत और शामिल मंजकन ती नम्है समाज सचमुच आगे परदो। तो दगे इन्दम बात थोड़ा सा मुंजा। जय।